जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन एकदम स्वस्थ अउ मस्त हो। त आज हमर घर के चलत हे साफ सफाई, अउ हमर घर में बड़ अकन हल्दी होय, तेला देखाबो आज आप मन ला। कैसे बाबू? ए, का आइसे हमर घर में? हल्दी निकालिस का मम्मी? हाँ, यू कहाथे, हाँ। चलो त हल्दी दिखाबो, अउ का का फरे हमर घर में, तुल दिखाबो बाड़ी में। चलो, ये दे, कहाँ दिखा हल्दी हो? कतना कन होइस हल्दी? एतना कन हल्दी निकाले हे अपन भाई के शादी बा। ओ, भाई के शादी, भाई के शादी। त काकर शादी बा रे तोर? पगला गे का देख। त बने का तो होता है, है नी? मामा के शादी बर निकालत ना बेटी। ये दे देख हल्दी, योगिता इतना कन हल्दी निकाले दादा रे। अउ साथ में घर के साफ सफाई चलत हे दे। एकर सासू माँ आए हे एकर। जय जोहार बोलना हो। त योगिता, तोला कैसे लगत हे, तोर सासू माँ घर में आहे त बने लगत तोला? काम धाम में थोड़ा से राहत मिलिस? हाँ, लइका मन से राहत मिलिस, दबोचत रहिस तेकर ले। ए दे, एती साफ सफाई चलत हे। एती पीहू ह रोवत हे, हूँ की। तू जा साफ सफाई कर, जा दादी सन। जा दादी कर जा। ए देखो, हमर घर के साफ सफाई धीरे धीरे चलत हे। का हे, सगा सोदर मन इंचे आही, त रुकही। शादी घर में आही त आधा झन इहाँ नहीं आही रुके बा। इसने त बताबे त तो जानही, है नी? हमर घर में भांटा फरे हे काका। ये देखो। आधा छुप गे हे। ये सरसों, ये मेथी अउ सरसों मिक्स, ओती धनिया हे। पीहू ह रोवत हे, नहीं धरत मम्मी ह के, देखो, रोते हुए मोर पास आत हे। हो, चुप, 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 आ जा बेटी मोर। हो, मन साफ सफाई करत त मैं दोनों झन ला में राखे। एक रोवत हे एक झन, एक झन खेलत हे दे। ए मटरू, रे लड़का, ए, एती देख, ए दे का कहा रे, देख। नहीं सुनत? ए दे देखो, कैसे खेलत। देख। गुड मॉर्निंग बोल दे पीहू। नहीं बोला? त दुनों झन ला में रखे हंव अभी साफ सफाई करत ले। एक झन एती मटरू ह खेलत हे अपन मगन में, अउ ये ह रोवत हे। मोला कहीं करन नहीं, कुदारी ल धर के वहाँ गड्ढा खोनहूँ कहात हे, ये नाची। खोन डरबे गड्ढा, ऐसे ऐसे कुदारी में। अइसन हे पीहू ह, न पीहू? बहुत मेहनती हस न पीहू ते ह, अपन माँ के हेल्प करहूँ कथे न। ये हमर घर होगे मस्त साफ सफाई। योगिता ओकर सासू माँ मिल के करे हे, मतलब मम्मी ह, न हो? योगिता बस करे हे, सासू माँ नहीं करिस, एक ठन करिस। ओ। ते पूरा पत्ता मन ल सकेल के जलही। अब हल्दी कहाँ हे? हल्दी ह कति का निकली? 2-3 किलो? अरे यार, मैं 2-3 किलो निकलही कहा ना, बेचे रहिते ना अभी निकलती ते 2-3। ये हमर घर के मस्त होगे। मस्त नहीं होहे, अभी आधा होहे। ए देखो, एकर पूरा कचरा ल जलाही, तहन जलाए के बाद ये दे जात हे, दोनों डहान हे जलाही। नहीं होगी त आगी लगाबे कि नहीं लगा? आगी नहीं लगा। ये दे दोनों झन अपन बैठे हे दादी करा, दोनों झन। ये देखो, ओकर दादी आए हे बड़ दिन बाद भिलाई ले, तो बैठे दोनों कोई, एक झन ह नहा खोर के बैठे फ्रेश हो, हैं? बैठे हे, काकर सन बैठे हे? अच्छा, दादी सन बैठे हे। त अउ सब बने, अउ सब बने बने पीहू? त का सब्जी खा हे? हैं? करेला के। करेला, हमर घर करेला बने हे ना। पीहू के तबीयत ठीक हो गे, अब चुटुर चुटुर गोठियाय के चालू। ना पीहू, तोर तबीयत ठीक हो गे ना? डॉक्टर कते कन सूजी लगाइसे? हाँ, तन तबीयत ठीक हो गे ना तो? नहीं होय हे? ए मटरू। ए! रप! रोए नहीं। ये वीडियो बना, देख। वीडियो में टाटा कर दे, वीडियो में। टाटा। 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 ताली बजाओ, ताली। ताली बजाओ, ताली। सीताराम। ये दे अतना कन हल्दी निकलिस हे संगवारी हो, तभो ले होही 1.5 किलो। मैं तो बड़ अकन होही कहात रहेंव। त वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। आज के लिए बस इतना ही। महूँ जाहूँ ड्यूटी में अपन। त हमू मन ला सपोर्ट करो, मस्त लाइक वाइक सब्सक्राइब वब्सक्राइब करो। अउ योगिता के थोड़ा हेल्प होत हे, ओकर सासू माँ, मतलब माँ ह भिलाई से आ गे हे। आधा दिन भिलाई में, आधा दिन इहाँ रथे, ऐसे हे। त आज आ गे हे शादी मनाए बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट वीडियो में।